सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राजस्थान में चुनाव आज हो रहा है। 199 सीट पर डालल जाए 6 बजे तक वोट। एशिया के सबला बड़गर जनावर के मेला सोनपुर मेला के उद्घाटन आज बिहार के डिप्टी सीएम तेजस्वी यादव करतन। बीपीएससी द्वारा आयोजित शिक्षक भर्ती परीक्षा के तारीख में होयल है फेर बदल। बिहार के भेटैलन 57 गो नया डीएसपी। नवादा के चकबाय पैगरी गांव से 18 गो साइबर ठग के पुलिस कैलक गिरफ्तार। उत्तराखंड सुरंग में फंसल मजदूर अब ले बाहर न निकल सकलन है। मशीन में आ रहल है बेर बेर खराबी। फिल्म निर्माता राजकुमार कोहली के होयल 95 बच्छर के उम्र में निधन। इजराइल हमास 63 गो बंधक के कैलन रिहा। रिटायर फौजी सभे के आतंकी बना के कश्मीर घाटी में भेज रहल है पाकिस्तान, ऐसा कह रहलन है भारतीय सेना के अधिकारी। चीन में तेजी से फैल रहल है H9N2 संक्रमण। ई संक्रमण बेसी करके लइकन में फैलित है। स्वीडन पानी के ऊपरे उड़े वाला पहिल इलेक्ट्रिक नाव तैयार कर लेलक। गया के ऐतिहासिक गांधी मैदान में खादी मेला के उद्घाटन कैल गेल। इस 10 दिन चलत। हसपुरा से कोलकाता जाए वाला महारानी बस गया डोभी रोड में 12 भीड़ दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 2 यात्री के मौत के है खबर, तब 40 से बेसी हो गलन घायल। टेकारी के मल्लिया गांव में संजय विश्वकर्मा के घर से धरायल मिनी गन फैक्ट्री। और अब कुछ खेल के समाचार। सात्विक और चिराग के जोड़ी चीन मास्टर्स के सेमीफाइनल में जगह बना लेलक। महिला प्रीमियर लीग 2024 लेल मुंबई में 9 दिसंबर के होए नीलामी। सुमित और मुकुंद डेविस कप पाकिस्तान में खेले से साफे कर दिलन इनकार। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।